शब्दादिगत शब्ददादि चिरचर्वरीकरः विद्वत्तमो वेदभय पुण्य श्रवण कीर्तनः वीरारक्षण संतो जीवन पर्यवन्दितः चतुरञ्जो गभीरात्मा विधिजो व्याधिजोदिजः अनादिर्भूर्भुवो लक्ष्मी सुवीरो रुचिराङ्गदः जननो जनजन्मादिर्भीमो भीमपराक्रमः आधारनिलयो दादा पुष्पहास प्रजाकरः उद्गतसत्पदाचार प्राणद प्रणवप्रणः प्रमाणं प्राणनिलय प्राणप्रत्प्राणजीवनः सत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्म मृत्युजरादिगः पूर्ववस्वत्रधस्तार सविता प्रपितामगः यज्ञो यज्ञपति यज्ञो यज्ञाघो यज्ञवाहनः यज्ञभृत्यज्ञकृत्यज्ञे यज्ञभोग्यज्ञसाधनः यज्ञान्तकृत्यज्ञगुह्यं मन्नमन्नादयेव च आत्मयोनिः स्वयं जातो वैकानः सामकायनः देवकी नन्दन सृष्टा कृति च पापनाशनः संगबृन्नन्दगे चक्रे सार्गधन्वागदाधरः प्रताङ्गपाणिरक्षोभ्य सर्वप्रहरणायुधः हे सर्वप्रकरणायुध ॐ नमः इति वनमाली गरीशाङ्गी शङ्की चक्री च नन्दकी श्रीमान् नारायणो विष्णुर्वासुदेवो विरक्षतो वनमाली गरीशाङ्गी शङ्की चक्री च नन्दकी श्रीमान् नारायणो विष्णुर्वासुदेवो विरक्षतो श्रीवासुदेवाभिरक्षतु ॐ नमः इति सर्वत्र गोविन्दनाम संकीर्तनम् गोविन्द गोविन्द ॐ विश्वं विष्णुर्वषत्कारो भूतभव्यभवत्रमुखो भूतगृहावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्यय पुरुष साक्षी क्षेत्रन्योचरेव च योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहो श्रीमान् केशव पुरुषोत्तमः सर्वशिवस्थानुर्भूतादिर्निधिरव्ययः स्वयंभो शम्भुरादित्य पुष्कराक्षो मघाश्वनः अनादिनिधनो दादा विदादादादिरुत्तमः अप्रमेयो हृषिकेश पद्मनाभो मरप्रभुः विश्वकर्मा मनश्रेष्ठ सविष्ट सर्विरोत्रवः अग्राह्य शाश्वत कृष्णो योगिदाक्ष प्रदत्तरः प्रबोधश्रीकुप्ताम पवित्रं मङ्गलं वरम् ईशान प्राणद प्राणो ज्येष्ठ श्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमे धन्वे मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुरादर्श कृतज्ञ कृतिरात्मवान् सुरेश शरणं शर्म विश्वरेदा प्रजाभवः अग संवत्सरो व्याल प्रत्यय सर्वदर्शनः अज सर्वेश्वर सिद्ध सिद्धि सर्वादिरच्युतः वृषागभिरमे आत्मा सर्वयोगविनिसृतः वसुर्वसुमना सत्य समात्मा संविदः समः अमोघ पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बकुशिरा बभ्रुर्विश्वयोनिः सुशिश्रवाः अमृतशास्त्रस्थान परारोगो मगाधभाग सर्वग सर्वविद्वानुर्विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदव्यङ्गो वेदाङ्गो वेदवित्कविः चतुरात्मा चतुर्योग चतुर्दंश चतुर्भुजः राजिष्णुर्भोजनं भोक्ता सकृष्णो जगदादितः अनको विजयो जेदा विश्वयोनि पुनर्वसुभो उपेन्द्रो वामन प्रांसो रमोघस्तुचिरोजितः अतीन्द्र संगर सर्गो धृतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्यः सदा योगी वीरकामाधवो मधुको अतीन्द्रियो मगामायो मवोत्सागो मगाबलः महावृद्धिर्मघावीर्यो मघाशक्तिर्मघाजुदिगे अनिर्देशवो श्रीमान् अमेयात्मा मगाधृते
मगेश्वासो मगे भर्ता श्रीनिवास सदांगतिः अनिरुद्ध सुरानंदो गोविंदो गोविदांपतिः मरीचिर्दमनोगं सुवर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभ सुदभा पद्मनाभ प्रजापतिः अमृत्य सर्वदृश्यंह सन्दादा सन्तिमां तिरः अग्न्योन्मशन साता विसुरात्मा सुरारिगा गुरुर्गुरुतमो धाम सत्य सत्यपराक्रमः निमिषो निमिषस्रग्नि वाचस्पतिरुदारति अग्रणे ग्रामणे श्रीमान् न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्ता विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रवान् आवर्तनो निवृत्तात्मा सम्प्रतः सम्प्रवर्तनः अथ संवर्तको बलिनीरणिलोधरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वदिक् विश्वभुक्विभुः सत्कर्ता सत्कृते साधो जन्मो नारायणो नमः असंज्ञेयो प्रमेयात्मा सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धिद सिद्धि साधनः वृषभो विष्णुर्विष्णोदरः वर्धनो वर्धमानश्च विविध श्रुति सागरः सुन्दरो वाग्मी मगेन्द्रो मधुरो मधुरो नैगरूपो बलिहद्रूपच्छितिविष्ट प्रकाशनः तेजोदिधर प्रकाशात्मा प्रतापनः चंद्रां सर्वास्करत्युदिकी अमृतां सोद्भवो सतवेन्द्र औषधं जगदसेतु सत्यधर्मपराक्रमः भूतभव्यभवन्नाद पवनः पावनो नलः कामकामगृहकान्त कामप्रदं प्रभुः नैगमायो मगाशनः अदर्शो वेत्तरूपस्य सहस्रजिलनन्दजिते इष्टो विशिष्टदिष्टेन्द्रशिखण्डेन कुशो वृषः क्रोधका विश्वभागोर्मगीधरः अच्युत प्रजित प्राण प्राणतो वासवानुजः अपानिधिष्ठानम् अप्रमत्त प्रतिष्ठितः स्कन्दस्कन्दधरो दुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहत्पानुरादिदेव अशोकस्तारणस्तारसूरसौरिजनेश्वरः अनुकूल सदा वर्ध पद्मी पद्मनिवेशनः पद्मनाभो रविन्दाक्ष पद्मगर्भ शरीरभृज मगतिरतो वृतात्मा महाचोकर्णत्वचः अतुलसरभो भीम समयज्ञो रविर्हरिः लक्ष्मीवासविरिञ्जयः विक्षरो रोजितो मार्गो केतुर्दामोदरः सकः मगीधरो महाभागो वेगवानमिलासनः बुद्धमगक्षोभनो देवः श्रीगर्भः परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गगनो गुगः व्यवसायो व्यवस्थानः संस्थानस्थानतो ध्रुवः तुष्ट पुष्ट शुभेच्छनः रामो विरामो विरतो मार्गो नेयो नयो नयः वीर शक्तिमदां श्रेष्ठो धर्मो धर्म विदुत्तमः वैकुण्ठ पुरुष प्राण प्राणद प्रणव प्रदुः हिरण्यगर्भ शत्रुघ्नो व्याप्तो वायुरदोच्छुदः हृदस्सुदर्शन काल परमेष्टि परिग्रहः उग्र संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्तावरस्तानु प्रमाणं बीजमव्ययम् अर्धो मघाघोषो मघाभोगो मघागणः अनिर्विन्नस्तविष्टोभो धर्मयोगो मघामघः नेमी नक्षत्री समः श्याम समीगणः यज्ञयज्ञो मगे यज्ञ कृतसत्रं तदाङ्गतिः सर्वभक्षिविमोदात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमः सुहृदस्वमुखस्वोत्म सुघोष सुखद सुहृदे मनोगरोचित क्रोधो वीरभागोर्विदारणः स्वापन स्ववसो व्यापी नैकात्मा नैककर्मकृते वत्सलो वत्सी रत्नगर्भोदनेश्वरः धर्मगद्धर्मे सदसक्षरमक्षरम् अभिज्ञाता सहस्रांशोर्विदाता कृतलक्षणः कपस्तिने मे सत्त्वस्त सिंहो भूतमगेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवगुरुगुरुगो बुद्धरोगो बधिर्गोक्ता ज्ञानगम्य पुरातनः शरीरभूतभृगोक्ता कवीन्द्रो भूरिदक्षिणः सोमभोमृतपः सोम पुरुषित्पुरुषोत्तमः दिनयो जय सप्तसन्दो दासार्घ सात्वदाम्पतिः
गणपतिः देवो विनयदा साक्षी मुकुन्दोमित विक्रमः अम्बोनिधिरनन्दात्मा महोदतिशयोन्ददय अजो मगार्ग स्वाभाव्योजिता मित्र प्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्द सत्य धर्मा त्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिदशासज्जो महाशृङ्ग कृतान्तकृते मगावरागो गोविन्द सुटेन कनकाङ्गदे गुह्यो कबीरो गगनो गुप्त चक्र गदाधरः वेदास्वाङ्गोजित कृष्णो दृढसङ्घर्षणोच्युतः वारुणो विच्च पुष्कराचो मगामनाः भगवान् भगवानन्दे वनमालेहलायुधः आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णोर्गति सप्तमः उदन्वा कण्ठपरसोद्दारुणो द्रविणप्रदः दिवि सर्वद्रव्यासो वासस्पतिरयो निजः सामः साम निर्वाणं वेदजं विदगे सन्न्यासिरिश्चमचान्दो निष्ठा शान्तिपरायण शुभाङ्गशान्तिरसट्टा कुमुदत्वलेशयः कोदितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः श्रीवत्तेन वृत्तात्मा संक्षेप्ता केमकृत्रिमः श्रीवत्सवच्छा श्रीवास श्रीवति श्रीमदाम्बरः वेदस्ते सस्ते निवासस्ते निदेशे विभावनः श्रीधर श्रीकर श्रेय श्रीमान् लोकत्रयार्चनः सदानन्दो नन्दे ज्योतिर्गणेश्वरः विजिलात्मा विधेयात्मा सत्कीर्ति सिंह संशयः उदीर्न सर्वदक्षशोरणेश शाश्वतस्थिरः भूषयो भूषणो भूतिर्नसो गच्छो गणासनः अर्चित्मानस्थितकुम्भो विरुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिधर प्रत्युम्नामिद विक्रमः कालनेमिनि गावेर सौरे सौरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोके सत्ये सवके सिगा हरिः कामदेव कामबालकामी गान्धकृतागमः अनिर्देश भुवर्विष्णु वीरो नन्दो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्म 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 विवर्धनः ब्रह्मविद् ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मण्यो ब्राह्मण प्रियः महायज्ञो महागविः पूर्ण पूरैदा पुण्य पुण्य कीर्तिरनामयः वसुप्रदो वासुदेवो वसुमनागविः அவட்டல ஜூம் கிடையாது ஆமா ஆமா शूरसेनो यजुश्रेष्ठ सन्निवास सुयामुनः दर्पगा दर्पदो दुर्गो दुर्धरो दापराजितः विश्वमूर्तिर्मूर्तिर्देवमूर्तिरमूर्तिमान् अनेक मूर्तिरव्यक्त सतमूर्ति सदाननः ஜூம் லிங்க் இருக்கா உங்களுக்கு लोकबन्धो लोकनाथो माधवो भक्तवत्सलः மொபைல்ல गोमराङ्गच्छन्दलाङ्गदे दीर्घाविषमचून्यो कृतासीरसलच्छलः अमाने मानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकत्रिके सुमेधा मेध चोदन्य सत्यमेधाधराधरः तेजो वृषोदिधर सर्वशस्त्रप्रदाम्बरः प्रग्रहो निग्रहो नैग शृङ्गोदर कृजय இருக்கா ஆன் பண்ணிடுங்க வீடியோ चतुर्व्यूहं चतुर्दंश चतुर्भुजः सकृष्णो जगदादिजः अनघो विजयो जेदा विश्वयोनि पुनर्वसुगो उपेन्द्रो वामनप्रांसो रमोघश्चुचिरोर्जितः अतीन्द्र संगर सर्गो धृतात्मानि अमोयमग वेद्यो वैद्यः सदा योगी वीरकामाधवो मधुः अतीन्द्रयो मगामायो मगोत्सागो मगाबलग मगाबुद्धिर्मगावीर्यो मगाशक्तिर्मगादितिः अनिर्जे जवभूर्विष्णु नन्दियात्मा महाधर्मे मगेश्वासो मगीभक्ता श्रीनिवासः सदाङ्गदिः अनिरुद्ध सुरानन्दो गोविन्दो गोविदाम्बदिः मरीचिर्दमनोगंस सुवर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभ सुगभा पद्मनाभ प्रजापतिः अमृत्य सर्वदृसिंहः सन्दादा सन्धिमां शिरः अजो दुर्मर्शन सातात्मा सुरारिगा गुरुर्दुर्दमोदामः
अग्रनेर्ग्रामणे श्रीमान्यायो नेता समीरणः सहस्रभूता विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपात् आवर्तनो निवृत्तात्मा सम्प्रतः सम्प्रमर्दनः अगसंवर्तको भग्निरनिरोधरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वभुः जन्नो नारायणो नरः असंज्ञेयो प्रमेयात्मा विशिष्टकृत्युतिः सिद्ध संकल्प सिद्धिद सिद्धि साधनः वृषाके वृषभो विष्णुर्वृषपर्वा वृषोदरः वर्धनो वर्धमानस्य विविध श्रुति सागरः सुतजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुतो वसुतो विविष्ट प्रकाशनः ओजस्तेजो दिदिधर प्रकाशात्मा प्रजापनः रुद्रश्रेष्ठाक्षरो मंत्र चंद्रां स्वर्भास्कर त्रिमुखी अमृतां सर्वभोपान सदबिन्दु सुरेश्वरः औषधं जगदसेतु सत्य धर्म पराक्रमः भूतभव्य पवन्नाद पवन पावनो नलः कामगा कामरेकान्त काम काम प्रद प्रभुगो जगाद कृत्युगावर्तो नैगमायो मगासनः अदर्चो वेक्तरो बस सहस्रजलनन्दजिले इष्टो विदिष्टसिष्टेष्टस्कण्डेन कुशो वृषः क्रोधगा क्रोधगर्गर्ता विश्वभागोर्मगीधरः अच्युत प्रजित प्राण प्राणदो वासवानुजः अपां निधिरधिष्ठानम् अप्रमत्त प्रतिष्ठितः स्कन्दस्कन्दधरो दुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहत्पादोरादिदेव पुरन्दरः असोगस्तारणस्तारः सूरः सौर्यजनेश्वरः अनुकूल सदावर्त पत्नी पद्मनिवेक्षणः पद्मनाभोरविन्दाक्ष पद्मगर्भः शरीरवृते मगतिरतो वृद्धात्मा महाक्षोगरुडत्वसः अतुलशरदो भीमः समयज्ञो रविर्हरिः सर्वलक्षण लक्षण्यो लक्ष्मी वासविरिञ्जयः विघ्नरो रोगितो मार्गो गयतो दामोदरः सखः जयदरो महाभागो वेगवानमिदासनः उद्भवगक्षोभनो देवः श्रीगर्भः परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गगनो भुगः व्यवसायो व्यवस्थानः संस्थानस्थानदो ध्रुवः परति परमस्पर्श दुष्ट पुष्ट सुवेक्षणः रामो विरतो मार्गो नेयो नयो नयः वीरशक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठः पुरुषः प्राणद प्रणव प्रदुः हिरण्यगर्भ शत्रुघ्नो व्याप्तो वायुरदोच्छसः परिग्रहः उग्र संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः आरस्तावरस्तानो प्रमाणं बीजमव्ययम् अर्थो मघाघोषो मघाभोगो मघाधनः अनिर्विण्णस्तविष्टोभो धर्मयोगो मगामगः नक्षत्रनेमि नक्षत्री क्षमक्षाम समीगणः यज्ञो मगे यज्ञ कृतः सत्रं तदाङ्गतिः सर्वदर्शी विमोदात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् मनोकरोचित क्रोध वीर भावोर्विदारणः वत्सलो वत्सलो वत्सी रत्न गर्भोदनेश्वरः अमीज्ञादा सहस्रांशोर्विदादा कृतलक्षणः आदिदेवो महादेवो देवेशो देवबलपुरगो नक्षत्रदेवी नक्षत्री समक्षामस्तमीगणः सर्वदृष्टिविमुक्तात्मा सर्वेभ्यः मनोगराजिदप्रागा वीरभागविदारणः रत्तगर्भाधरीश्वरः
అవిఖ్యాత సగంత్రాంశు విధాత కృతలక్షణగా ఆదిదేవ మగాదేవ దేవి సదేవ భట్గురుగు శరీరభూత భట్పాత కవీంద్ర పురిలక్షణగా వినియోజయ సత్యదంతాంగ తత్వదాంపతికి అంబాడిదిరనందాస్త మగాదిశాంతకగా ఆనందానందనానంద సత్యధర్మా త్రివిక్రమగా బ్రహ్మ విక్రమణ బ్రహ్మే బ్రహ్మచ బ్రహ్మణ ప్రియగా అనాకృత మగాయక్ష మగాయక్ష మగాగలిగి పూర్ణ పూర్ణగతాపన్న పండ కీర్తనమేగా అత ప్రజావాసుదేవ గతోర్వతమనాగలిగి సూరదైన కన్ని వాత ప్రియామణగా అనేక మూర్తి రంగెత్తు కనుమూర్తి పురాణగా లోకబంధునాథ మాధవ పట్టలంతలుగా నీలగామి సమర్శూన్యాగత శ్రీనితలక్షలుగా ఇంద్ర గర్మ మగా గర్మ గిద గర్మ గిద గమగా